जोहार होरमरिन, कस रअदर? एन गुप्तन का नीम होरमर कुड़िम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल तरती सीजीएल एग्जाम गे अनैत बग्गे दव बाखदन और बधाई चिअदन और ऑल the best बअदन का नेला निम्है परीक्षा जे रई आद अनैत दव लेकन मना नेकआ। और एन धर्मे ती अर्जी ननोन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल गही नामे ती का कुँड़ुख़ टूड़ू बचू ख़द्दर गे परीक्षा जे रई आद अनैत दव ले मना नेकआ। और एन तनी कुना छोटे ले निम्है ती ओन्टे कत्था बआ बेद्दन का अगर निम्है नेखय दिम कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू बचका ती नफा ख़क्खरा हन, फायदा मंजा हन, और निम्है एग्जाम जे रई आद क्वालिफाइड मना नेकआ, और अगर मंजा केरा तो एंगन कमेंट नू जरूर तेंगके, एन निम्है रिजल्ट गही असरा एरोन। तो एन बआ बेद्दोन का नीम कमेंट नू सिलेक्शन मंजका ख़ोख़ा, रिजल्ट बरचका ख़ोख़ा एंगन जरूर तेंगोर, एन एन्ने निम्है रिजल्ट गही पाब एरोन, काहे कि एन हूँ इन्दा मेहनत ननर की निमन बचताचका रअदन। तो बस एंगा गे अदी गही नफा और अदी गही खंजपा तबेम ख़क्खरआ ओंगी जब नीकिम एंग्है ती पढ़चका रअदर और एन्देर बअनर अदी गही नफा निमा गे ख़क्खरा और खंजपा एंगा गे एन्देर ख़क्खरा एन्ने एन घोखोन हा। तो सीजीएल गही एग्जाम गही मतलब पर्पस नू एन ओन्टे डंडी मेन्तोन और ई डंडीन नीम मतलब झोक्के और अदी ख़ोख़ा ईद एन्देर डंडी हिके अदिन कमेंट नू तेंगके। एन डंडी तेंगा लगदन, डंडी गही रागे ई लेखा रई। ईलंग चांगिया, पतर चांगिया, निंग्है लिखा पोली कनबीना जोड़ी, निंग्है लिखा पोली कनबीना। अयोगी लंग चांगिया, पतर चांगिया, निंग्है लिखा पोली कनबीना जोड़ी, निंग्है लिखा पोली कनबीना। अयोगी हाय रे जोड़ी सिनेर निखांजल खोचोर की, हाय रे जोड़ी निंग्है लिखा पोली कनबीना रे, निंग्है लिखा पोली कनबीना। अयोगी निंगन जोड़ी एरदन खंजल खोचोर की रे, एरदन खंजल खोचोर की। अयोगी लंग चांगिया, पतर चांगिया, निंग्है लिखा पोली कनबीना रे, निंग्है लिखा पोली कनबीना। तो एन घोखदन का निमा गे डंडी दव लग्गिया हन। बस इदिन एन निमन डंडिन अख़आ खतरी गे तिंकन, रागे एन नन्ना उल्ला दव लेकन तेंगोन चिओन हा। तो ढेर बग्गे धैन और सीजीएल एग्जाम गे निमा गे ऑल the best बअदन हा। तो ढेर बग्गे धैन निंग्है वीडियो नेरा गे।